करमपुर थाणे जे अदकोट करीम खान चोलियाणी में 4 ॾींहं अॻु कारें तकरार चोलियाणी बिरादरी जी ॿिनि धुरनि में थियल झेड़े तां फायरिंग में क़तल थियल 21 साला नौजवान बाराम अली पुट खान मोहन चोलियाणी जो क़तल केस ऐं साॻे वाक़े जी फायरिंग में ज़ख़्मी थियल फ़कीर मोहन चोलियाणी वाक़े जो केस गुज़िर रात देर सां करमपुर थाणे ते अलीगुआर चोलियाणी जी फरियाद ते जियानू चोलियाणी, हज़ूरबख्श चोलियाणी, आलम चोलियाणी, इब्राहिम चोलियाणी, शकूर चोलियाणी, करीम खान चोलियाणी, हफ़ीज़ुल्लाह चोलियाणी समेत 7 माण्हुनि खे नालेवार ऐं हिकु ॼणे खे ॾिसी सुञाण तौरु केस में शामिल कयो वियो आहे।